जैसे तैसे वाला तो चली रहा का। लो अपना प्रेमिका से मिले के बा हाल चाल का पूछे के बा बताओ कौन बात रहल। ऐसे कि आज हम बहुते खुश बानी ठीक बा ना। देखो अब छुपा छुपंत खत्म होई ठीक बा। अब हमनी के मिलन शादी ब्याह के बारे में सोचा काहे कि देखो बहुत लुका छिपी भइल और जौन हमनी से गलती भइल बा ओकर तो सजा भगवान हमरा के देइए देले बाड़न हो। क्या हम बोलिए कि सजा दे देल बन तो कौन सजा दे देल? चलिए कट हो गया हम होने चाहिए। हां जब लइका के बात कहम ना कि ओकर सजा भगवान दे देले बाड़न ठीक बा। तो बोला का बात बा बता दी। बताओ यार जल्दी यार कान सुने के तरस गइल बाटे। हम जान तनी हम ना का हम तोहर लइका के माई बने वाला अरे ई का कहलू देखो हमरा झटका लग गइल ना हमरा पता रहे। ए हमार लाइफ काहे बर्बाद कर तड़ तू। देखो हम तोरा से प्यार जरूर करत रहे लेकिन तनी मजाक ये का कहत रहो हम तोहर लाइफ खराब कर सकी ना हो हम तोरे से प्यार करी ना हो ही पागला गेल बड़ा का। तू का कहत रू हमके कुछ समझ में नहीं आवत इतना जल्दी बियाह शादी। देखो जान तू हमर बात सुना तू ही बताओ पहले कि हई पेट में हमार बच्चा बाटे अगर हम घरे जाए तो अगर हम माई बाबू जानी तो हमरा से देख तोरा शादी वादी कुछ ना करब तू हमार जिंदगी बर्बाद कर ताड़ी। अरे तू दूर हट हमरे से ऐसे मत कह यार हम तेरा पैर पड़त नहीं तू बात समझ पहले हम बर्बाद हो जाएम यार। तू देखा है ना बर्बाद तो हम होगा तू हमारे के जा पहले जा कुछ ना देखा हम बर्बाद हो जाए हम केहियो के ना रहम ना घर के रहम ना घाट के रहबो। वादा का नहीं बोले रहली एक साथ प्यार कइल जी लेकिन शादी करे के ना सोचल रहली। देखा ऐसा ना हमर से ऐसा ना गइल बाटे बात के समझो यार। हम तोरा से कहले ना कि 10 साल के बाद सोचल जी एक या 1.5 साल में तू कह देली कि अब शादी करब अब बच्चा हमार ह। देखो माई बाबू के इज्जत ने की खराब कर चाह देखो प्यार कर कोनो गुनाह ना तू हमरा घरे चलबा ना और हम मम्मी पापा से ना मान जाई तू हमरा के छोड़ हट हमको जा दे। देखो ऐसे मत कर ये हमरा साथे का हो गइल भगवान। अब हम अपन घरे कैसे मुंह देखाए प्यार कोई कोनो गुनाह न रे बुची ममता भौजी का भौजी मन भौजी बोला काहे रोवत तनी जी? अरे वो ना पेट में दर्द होता मत बहुत ज्यादा दुखाता मैं आता न बाजार से तब देखो ना बहुत ज्यादा पेट में दर्द हो रहा बटे और कोनो बात नहीं है। बहुत दर्द होता है लेकिन आप तो सुने में आई लग सुन कहत रहनी है कि हमारी पेट में बच्चा बाटे। अरे ना तू गलत सोचले बाड़ू ऐसन कोनो बात नहीं है। कोनो बात ना चली हम आपकी घरे आपकी माई से हम बात करतनी कुल के बारे में बड़ बुजुर्ग से बात कइल अच्छा बात होला ना भौजी हम तरह के हाथ जोड़तनी हमरे आगे हाथ जोड़ला से का फायदा हम देवता नहीं थोड़ी यहीं के हम आपके आशीर्वाद देई। हमरे घरे कुछ मत कहिए भौजी हमर माई मर जाए हमें बर्दाश्त कर कोई सोचल जाला कि माई मरिया की जी लेकिन ये पतारा में तो के पूछी चलो पूछी ना भौजी ए भौजी हमरे घरे कुछ ना अरे ना जी हम ना कहो का हम कहो पैर पड़ता नहीं हम का जरूरी बा कहो ना कर पाए काबू ना भौजी ना कहो जी चली हम सब अपन ठीक कर हम भौजी अपन जान दे दे पर हम माई से मत कुछ अरे ना कहो चली बड़ा हंसत रहली हमारी घर की लड़किन पर आज इनकी कपड़ा पड़ल बाटे बतावा हो पेट से बियाई बिटिया। हाँ चल तनी अब हम हूँ मजा लेवे रसे रसे लाहे लाहे ले मजा। चलिए हमार मम्मी के बताव सुबह ही के निकलल बियाई अभी तक ले आइल ना। हाँ इतना अपन मन के ना होके के चाही हे भगवान एगो तो बेटी बाकी इतना हमारा एक से हम हाइल काइल हो गइल बनी न थोड़ा भी चिंता कर नहीं खे कि हाँ हमार महतारी खोइले बिया कि नहीं के खोइले देखो तो आवारा नहीं घूमत नहीं अपनी नानी के टीका कहत हो आज तो हमार जीव खुश हो गइल बाटे। माने का भेल कुछ बोल बा तनी जी मैया न बने वाला बनी का दिक्कत बाटे एमे आदमी हंसले घर बसेला बड़ा हंसले का दिक्कत बा। अरे हम न तो बोली जी माने दिमाग में होश ना कि ना खबरियो मिठाई खियाई भर गावे चुप रहबो कि ना तू बोलबा दे तो के फालतू। देखी जी चाची जी सुनी
इतना कुल ना बोल। अरे हम मान ही ना सकली, हमर लड़की उ काम कइए ना सकेला त हम के देखी मानी। हमर ननद जैसन रही तैसन अपनी घरे द्वारे चल गई स केहू उनन के गलत निगाह से ना देख पाओ, लेकिन अब तो अंग में आइल बा देखी ना देखत रही देखावत रही ओही लइका से बियाह कर दें जना से जना का होके के बटते होने से काटे मत बजी चाची करे आए का जरूरी बजी लेकिन तू जा जा ना तू छोटा जा। उठा कोनो जरूरी ठीक नहीं बा, के तू जा जा आज तो हम घर पेट खाई चल ठीक बाटे। घर जा, पे अपन चल घर गए जा। आप। आ जाई घर में बाहर भीतर का बनी जब माई बने अरे लगी ठीक तो बा जा। अब तो भेजबे ना करो हाँ, कोनो बात नहीं, बाय जा। बाय जाता नहीं फिर मिला। अरे तू कम हो, तार काम जानत नहीं खी करे आज तोरे चलते नहीं सब बोल के गइल हो, सही बात हो करे कहानी के बोलत रे मार मार जितना तरह मारे के बामरे के मार ले हमरा रुका से बता बहुत बड़ गलती हो गइल बा। ए प्लीज प्लीज करे जा माई बता रे बता सही बात बा कहानी के बताओ रे। माई, हमरे के माफ कर दे माई, हम बहुत प्यार करते रहनी हो लइका तो प्यार कर दो कोई करना चाहिए ऐसे भर दिन घूमत रहू हो भर दिन हैं मोर तो एथु से हमरा के नीचे गिरा दी हली हमरा के मुआ बता तोर बापा सुनी त मर जाए कि जी करे तोरे खातिर ना कमाए गइल बेटे कि कमाई बियाह शादी इज्जत पानी से कह दे अपने घरे दुआरे चल जा कि तू का कह दी हली ना माई हैं हम कौन मुंह लेके उ देखाई हम ही ना सोचत रहनी माई की तोरी इज्जत जाए, लेकिन तू हमके माफ कर दे माई, हमरा से बहुत बड़ अब तू गलती माथे भइल बा। कर जब छोड़ले बड़ी हैं इहे कहत ले कि हे सखी की घर जातन त हो जा जातनी हैं आ जातली भतार तर मिले का भइल बा माई काहे मारत आड़ू? कुछ ना भैया कुछ ना बबुआ उ तनी मनी ना खाना ठीक से ना बनले नमक ज्यादा कर जाए दे ना दे इतना मारे के का जरूरत बा? कोनो बात नहीं है बबुआ तू जा न तनी हम देखा घर में एथु बाटे हो तनी जाओ गोबरा काट द भैंस एथु पहले बिया मन का चारती हो करे का लइका से का कहि रे का कहियो करा से का जवाब देई का सोची हूं माफ कर दे माई। करे हमरे के मार दे माई, मार दे हमरा जी बताओ लइका से हम कैसे जवाब देई अब कैसे तू अगर से मुंह में मुंह मिला के देखबी रे हमर जी के कोनो हम मर जातनी तू रो हम मर जातनी जान दे तोरे चलते जान दे तू रो मत कर माई, देवी तो एथु कौन करबी उपाय कर, हम घर से कभी बाहर ना निकलम ते चाहे शादी करबे अपन शादी कर ले माई, लेकिन हमरा के माफ कर दे। चल चुप रहो हमरा से बहुत बड़ चल गलती चलो अब उपाय लगाइबे ना करब का करब जा तनी अब हॉस्पिटल में देखी त मेमिन का कहेली सब हमरा से प्यार करत रहनी माई। सेंदूर लगा अब का करब मेमिन पूछे से त हम का जवाब दे करे चल तो सफाई करवाई चल हॉस्पिटल में चल बताओ भाई लड़का पूछी तो हम का कहब एक तो हाथ में 1 रुपया नहीं खे आ उनकर अगला महीना में अभी तनख्वाह मिली कैसे का करी जाए कुछ के बहाना मांग के मार के जा तनी कुछ एथु करब झूठ सच बोल के कि दो जा हमारा दवा। नमस्कार प्रणाम, हम खुशी गोड़ छुके गोड़ लगतनी आई देखें जे हमनी की वीडियो बनातन जा अपन टीम बाटे तो वीडियो अच्छा लगता दिल से लाइक करो जा शेयर करो जा सब्सक्राइब करो जा कमेंट बताओ जी कि वीडियो कैसन लागल बा। नमस्ते प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ से गोड़ लागतनी हम सोनी सुमन और आगे ममता जी बोलो। नमस्कार प्रणाम, हम ममता यादव, आप सब भोजपुरी समाज के गोड़ छुके गोड़ लागतनी।